गुड इवनिंग और सबके खपते खपते हमार गुड इवनिंग तो जाना जीता देगे और चाह खाते बसते दिन टा बहुत गरम पड़ल बहुत माने बहुत और गरमेर कारण तोरा सबाई साबधान थकबी बेसि ठंडा पानी यूज नहीं करबी ठंडा बोले मैंने बेसि हमरा फ्रिजिंग पानी ठंडा खाते खुजी न लगे हमरा घरे अलग नेमु जूस बनाई खाब लगे बेसि ठंडा ठंडा खातो बेया कथा तो जितना जी नाई हल आम चाह तो नाई खा थकते नारी ओकाने भंटी लाल चाह अलग बनाई लो আছে হান্দারের ভন্টি লগর শালিটা আছে গোলাঘাট সে সব ফিটিং ভাটো বাড়ি হও তাৰপিছত এই যে ভন্টিও বসে আছে পুরা চা চাল এইখানে আর কি বেটি ওই হাই কই দিয়া আচ্ছা আমরা সবাই লোক নিয়ে বসেছি আর চাটা লোক খাই কারণ আছে বেটিকে পড়াতে লিও ভাবলি তো একটা মিনি ব্লগ বানাবো বলে কোনে ভাবলি গরমটা আজি কার কিরকম যাচ্ছে কেতনা গরম বাপরে অকল হান্দারে তিতাবটা হেঁকে বেশি গরম এরকম লাগছে কিন্তু নহয় বহুত জায়গায় বহুত গরম হতো मैं जितना मैंने घर दिगो फोन कर पूछ कर ना तो बहुत गरम देखिए तो मुख चुख एकदम उका हो जस्ट गाटा धुई आसे मैं चाटा हाथे कान लीजिए और ब्लगटा यहाँ सामरणी मार्ची धन्यवाद भल लगे लाइक कर हाँ।